आ बात है हात भाई और एक बेन री। अरे। ठीक है, ध्यान लगावीन होंबळजो। अरे। तो हात भाई हता एक गांव में, हाँ। वणार एक हती बेन। अरे। तो हात भाई वच में एक बेन हती। हाँ। तो वे वणार माँ बाप नी हता। हाँ। माँ बाप नी हता, जो वे भाई जाता काम धंधे, अरे। जंगल में कोई लकड़ियां बीजी काटवा, ने बेन रहती घरे। अरे। जको बेन घरे रहती, जको घर रो काम करती। वणारे हाग घूघरा बणावती, भाइयों रा गाबा धोवती, ऐं घर रो काम करती। ए हात ही भाई घरे आवता, होज रो, आन बेन वणाने बाटी घालती, हात ही भाई बाटी खाता, आन पछे वेळ बीजू कईं हुवी रहता, ठीक है। अबे यूं करता करता खासा एक दिन हुआ, एक दिन जंगल में ती लेने आया वे पालको। जो पालको लाई, जो पालको दीधो बेन ने, के बेन, मोने आज पालका रो हाग करीने खवड़ावे। तो बेन कियो भाई ठीक है। अब वा पालको वणारती थी, पालको वणारती थी जको का के आंगली वी विडाणी सकू थी। जको वो खून हतो जको है वो ढळियो पालका में। पालका में ढळियो जरे बेन जाणियो के ओ हाग तो हुओ खराब, कि मैं खून ढळियो पर जो हाग हुओ खराब। हमें भाइयों रे आवा री टेम हुई परी। अन मूं हमें के पाछो जाई पालको करो तो लेने आवूं, अन करो मूं हाग बणावूं, जण मारा भाई घरे पा आई मन लड़ी। तो पण मां लड़वा रे बीती काव कीधु कि वो पालका में वो खून तो, जो पालको धोयो ही कोई, इयो ही रो दियो। हमें वो पालका रो हाग बणायो, बणावी हात ही भाइयों ने घाली। हात ही भाई खावा ढूका, ने के वो हाग थोड़ो अलग लागी। मतलब बेन ने पूछियो के बेन, के हाँ, आज थे हाग रे में काव नोकियो एड़ो? बेन कियो, मैं तो कोई नी नोकियो भैया, मैं तो खाली के लूण मरस ने हल्दी धोणा ए नोकी है। तो के ना ना, का आज मारो हाग के मस्त लागे, मतलब थे कोई हाग आज बीजा तरह बणायो। तो बेन कियो ना, मूं तो के रोज बणाऊं जेस बणायो है। तो कणी कियो के पालको ही सकरो है, तो के मोर तो एड़ो हाग खाणो। हमें यूं करे का के बीजोड़े दिन ही पालको लेने आए। के बेन काले बणायो तो के एड़ो रो एड़ो आज बणा हाग। जब बेन वण दिन हाग बणायो, वण दिन का के रे वो हाग एड़ो बणियो नी कि वो बेन कूड़ बोलियो, पण पहल के हाग बणायो तो में तो खून हतो। हमके जो बणायो पालको जो बगैर खून रो बणियो। तो वो पालको तो खाई जड़ो वणाने बोल तो हकरो नी लागू। चलो कियो पूछी बेन ने, तो के पहल के तो थे हाग मस्त बणायो तो, हमके थे एड़ो क्यों बणायो? हमके बोलो तो हकरो क्यों नी बणियो? तो बेन कियो कि मने भाई ठा कोनी, पहल के काटा मस्त कीकर बणियो तो, तो जड़ बीजोड़ो बोलियो कि आज वरे लावो के देखो पालको, के करो काल का जड़ो जड़ो हाग बणतो वे तो। पासो लाइयो पालको, बणाइयो, पण पालको तो वण जाड़ो नी बणियो। जरा पछे बेन ने घणो पूछी, दबाव दीधो मारे। फिर बेन कियो के एक मारो के खून पड़ियो तो वण में। जतरे तो हात ही हात, हातों में तो एक भाई ओंधो हतो, ठीक है? हातों में तो एक ओंधो हतो, हाँ, सब भाई काव होसियो कि बेन रो खून तो मस्त है। अगर तो बेन रो के हाग बणावे ने खो तो केड़ो लागी। जरा हमें सब भाई विचार करे कि बेन ने तो के खाणी। जरा हात में ना दीधु। ओंधो तो वणे कियो कि आपरे बेन ने नी खाणी, आपरी बेन ने मार जाई, अने आपे नी मार सको। तो के सब बोलिया के हाँ, मैं तो मारे ने खो के बेन ने। हमें यूं करता करता हवे सही सही हिकोणा हागीड़े। हागीड़े हिकोणा ने एक दिन बेन ने पोतरा में लेने गया जंगल में। जंगल में लेने आया। जको हमें बेन ने तो नीची राखी धोरा में, हात ही हात चढ़िया धोरा में तो ऊंचा। बेन ने ऊभी राखी नीची। नीची ऊभी राखी, पछे मोटोड़े भाई अन तीर ती थावल कीधी, ठीक है? कि भाई बेन ने तीर ती, तीर ठोकने मारो पी। हमें वणे हात में ठोकियो तीर मोटोड़े, तो वो सूकू, बेन ने लगो नी। बेन ने ठा पड़ियो, भाई आज मने मारे पी। तो बेन बापड़ी काव करे, बोली बोली ऊभी। स भाई सही स कोशिश कीधी, पण स वारा निशाणो सूको। जरो की लारे री वो ओंधो। वणे की वणे बापड़ा ने देखी जी नी, अकम ओंधो। जब वणे कियो कि थू हमें तीर वा। वणे कियो मो तीर वा, बेन ने नी मारो। तो थू बेन ने नी मारी, मैं थने पो मारो। सही स। हमें वो बापड़ो भड़की दे, भड़की दे, वणे तीर सलाइयो। तीर सलाए, वो लागो सीधो बेन रे काळजा रे। फिर बेन बापड़ी मुई, मुई जरा वणे कियो के ओ ओंधो उठे रही, आपन सोवा ने बेन रो हाग खावा दे नी। तो हमें कीकर करो, एक काम करो, अने मेलो पोकटी लकड़ियां लेवा, बळीता लेवा। पसे को आप बेन ने भी मार, बेन ने बोलते बेन रा सब्जी बनाओ। तो के ठीक है। वणने ओंधा ने मेलिए जंगल में। जंगल में गियो बापड़ो, रोवतो रोवतो, वो वणी बेन हारू रोवतो रोवतो गियो जंगल में। जंगल में गियो तो लकड़ियां तो वीणी, वीणी पण बोदे काण। रोडू तो हाथे लेने गियो ही नी। हमें यूं करे ने वटे बापड़ो रोवे बैठो बैठो। जतरे आयो हाप, हाप आयो जो पूछियो कालिंदा, पूछियो भाई थू क्यों रोवे? तो के मारा सब भाई है, मारी बेन ने मारी पी, अन मूं अगर लकड़ियां लेने वटे नी गियो, तो के मने परो मारे, थे मारी मदद करो तो करो नाग देव। हाप कियो कि मूं थारे रोडू बणूं, ठीक है? थू के ओ भारो उपाड़े परो, अन आराम थी हवले हवले परो मेलजे। तो के पसे मूं आती के निकले परो जाऊं। हाप थी है जको अतरा एक बिलता बोदिया, बिलता बोदिया तो लेन गियो वटे। जरा भाई कियो, अजी तो के बेन रा तो के, अजी तो के वणायो ही नी, जतरे तो आयो रो, तो हमें के यूं करो, ओ नी आवे जाड़े को आपे वणावे ने खो। एक काम करो, अन्ने काम के फूटोड़ो मटको है के, ओ देन मेलो दीकरो पाणी भरवा। ओ नी आवी जतरे को आपे काम पर ली। हमें यूं कह वणे मोटोड़ा ने, अरे वणे ओदा ने मेली बापड़ा ने, हमें नानकोड़ा ने, का कह रे वो पाणी भरवा। पाणी भरवा मेली तो मटको फूटोड़ो। मटको फूटोड़ो जरे का कीधु? कियो के मटको फूटोड़ो जरे पाणी भरे, के पाणी तो परो ढळे में। पाणी ढळे, ढळे जरा वणे कियो वटे रोवे बैठो बैठो बापड़ो। जतरे आई वे मसलिया अन डेडका, वणे पूछियो कि भाई तू क्यों रोवे? तो के मारे बेन हती एकाएक, एकाएक बेन हती जो मारे सब भाई भी मारी बेन ने, अन मने मेली पाणी भरवा, मूं पाणी भरे नी गियो, तो मने परो मारे। तो के भाई थू रो मती, मैं थारी मदद करूं। जब मटकी रे वे हेलका हता, हेलका हता जो बैठा जाए डेडका, जो पाणी ढळणो बंद मटकी में थी। वो जरा वो मटकी उपाड़ी ने बापड़ो आयो घरे। घरे आयो जतरे तो बेन ने वणे पी खादी। सही से खाई ने वे बेन री वे राड़का हता। राड़का हता जको पा नोकिया जंगल में। जंगल में नोकिया वटे राड़का। राड़का नोकिया जब वटे ऊंगो वोड़ो। वोड़ो ऊंगो। वोड़ो ऊंगो जरा में वा बेन। पण वोड़ा बोले तो बेन रा हाडको रे वोड़ो ऊंगो। पण वोड़ा रे में जीव करनो, पण नी बेन रो। एक दन वो साधु आयो। साधु आयो जको वणे वियामो लीधो वणे वोड़ा रे हेठे। वोड़ा रे हेठे वियामो लीधो जको वोड़ो बाजी आपस में वे लकड़ियां टकरीजे। जब वण में एक एड़ी सुरीली आवाज निकले, मतलब मस्त संगीत निकले, गीत। जब वा रोवती रोवती गीत गावे वणा भाइयों रो। हात बहनों री, अरे हात भाइयों री एक बहन, एड़ो गीत गावे वा। जब ये लकड़ियां आपस में टकरीजे, जाणे तंदूरे तार कीकर वाजी, जियो वाजी, मीठी घणी वाजी। साधु विचार कीधु, मतलब, साधु ने बोलता, महाराज तो विचार कीधु, अगर आपे अण वोड़ा री एक वंसाली थी घड़ो, तो वा कतरी मीठी वाजी, कि वा मीठी वाजी, तो आपो रे ये जो के थाले पर पड़े, मतलब रोजी रोटी वालो थाले पर पड़े। वणे ये जो वाड़ी वा, वोड़ो, वोड़ो वाड़ियो में थी खून निकली, खून निकली, वणे ध्यान दीधु नी, ध्यान दीधु नी जरे वंसली घड़ी एक मस्त, वंसली घड़ी जको में आखा गांव में जाए वंसली वजाड़वा, वंसली वाजे अणी बहुत री मीठी घणी वाजी। जको हेंग मनक वा बस वंसली री आवाज हुणवा हारू मनक तरसे। पण महाराज ने तमे गांव में, गांव में बोलावा ढुका, वंसली री आवाज है। हमें हेंग ठी जाए जको वणे कोई पइया दिए, कोई पइया दिए, कोई धोन घाले, इयो करता करता वणे तमे खासी कमाई वेणी मोड़ी। कमाई वेणी मोड़ी। जरा पसे एक दिन फरतो फरतो आई वण हात भाइयां रा गांव में। हात भाइयां रा गांव में आई जे पहला पहला आया मोटोड़ा रे घरे। मोटोड़ा रे घरे आई जरा वंसली वाजी नी, वंसली वाजी नी। वो वजाए वजाए भी कायू, पण वंसली तो वाजी नी। हमें जरा वे मोटोड़ो भाई तो वो अन वणी वो पड़िया लारे। जब वणे बापड़ा बड़ा तगड़ी। पसे गियो नैनकोड़ा राटे, वणती नैनकोड़ा राटे। जरा यूं करता करता सब भाइयों राटे फरियो, पण सब भाइयों राटे वा वंसली वाजी नी। अणे कियो मारी वंसली रे काटा कनी नजर लागी परी, तो ही ठा कोनी। पसे एक दिन फरतो फरतो आयो रे नैनकोड़ा रे भाई रे घरे, ओदा रे घरे। ओदा रे घरे आई के वंसली वाजी, वंसली अपने आप ही वाजणी मोड़ी, वणे भाई ने देखतो ही, देखतो ही वाजणी मोड़ी जरे वणने थोड़ो थोड़ो ठा पड़नो मोड़ी, वण हात भाइयों रो गीत गावे वा वंसली। हात भाइयों रो गीत गावे जरे वण ओदो तो वो देखतो तो नी, पण वो होंबळतो घणो ही। जब वणने वो थोड़ो थोड़ो यो महसूस वेणो मोड़ियो कि जाणे आ आवाज तो के मारी बेन री। अणे कियो महाराज ने के बापसी आ वंसली तो थे मने दियो ही, तो के ना भाई, मारे आ रोजी रोटी अण माती से, आ थने पी दूं, तो मारे टाबरां ने मूं कऊं खवड़ाऊं? तो के बापसी, थे मुंडे ती मांगो अतरा पइया पा दूं थाने, पण आ वंसली तो थे मने दो ज री सई। तो के कोई कोनी भाई, थे मांगी है तो मूं दूं, बीजू तमे कहो। हमें यूं करी वा वंसली तो वणे लीधी, लीधी वा वंसली घरे मेली, मेले ने वो तो गी बापड़ो कोम माथे, कोम धंधे जातो, कोम धंधे जातो, बेन काव करती, पण बेन री आत्मा है जण वंसली माथे निकलती, वंसली माथे निकले ने हैंग घर रो कोम कर, घर रो कोम करे ने पासी वण वंसली में वळे। भाई घरे आई गयो हांजरो, हांजरो घरे आवे ने भाळियो जद बाई रे गाबा धोयोड़ा पड़िया, बाटी घड़ियोड़ी पड़ी गरमा गरम, हाग वणायोड़ो पड़ियो। अणे कियो रे, आज मारे घरे कुण आयो तो? मारे हैंग अतरो कोम करन कुण गियो? जरो गियो मोटोड़ा भाई अठे। अब भाभी को, थे मारे घरे आया था कोम करवा? तो भाभी बोली, बोलते बोली, हूँ थारे घरे लड़ियो कोम करवा कियो? मारे आपरे धके कोनी निवड़तो, थारे वरे कोम करवा हूँ अदूत राय। चपो वटा ती। पण बापड़ा ने दरका दियो, वटा ती आई पासो। पासो आई जरे 2 दिन हुआ, 3 दिन हुआ, वा री वा वात हाले। अने वो मन में विचार करे, ओपर अठे कोम करे तो करे कुण? एक दिन ध्यान राखी। इसी बारे जावा मस करी, ने ओले सपी जी ने ध्यान राखी। ध्यान राखी जरे वंसली में ती जवा बेन निकली बारे। बेन बारे निकले भी, हैं घर रो कोम करे, में वळवा ढूकी ने भाई पकड़ी। पकड़े रोवा ढूको। बेन थू मने छोड़ने मत जा पासी। जरो कियो कि वे सब भाई हता के वे तो हता पापी, तो मारो भाई है धर्मी, थे मारे हारू घणो पेट बाळियो, जरा मूं थारे हारू पेट बाळे, मूं आत्मा बणने पासी आई हूँ। आप भाई बहनों री बात आपने अच्छी लागी वे, तो धका धके शेयर करजो, लाइक करजो, कमेंट करजो, मारा चैनल ने सब्सक्राइब करजो। धन्यवाद सा।